राव जी और इस स्टूडियो चैनल रा सभी श्रोता ने ईश्वर राम राव री तरफ घणा घणा राम राम, जय माता जी री और जय महादेव जी री, जय श्री राम। दोस्तों, आज देखो आपने ऐसी बात सुनावां के जिद्दी आदमी और बहुत ही लक्ष्मी लुगाई, वांरे पति और पत्नी रे बीच रे मायने कांई मामलो बणियो। घर गृहस्थी री बहुत ही अच्छी ज्ञान री बात है दोस्तां, ध्यान लगार सुणजो, पूरी सुणजो। नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब कर लेजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट करन जरूर बताजो कि आ बात आपने केड़ी लागी और आगे आप केड़ी बात सुणनी चाहो जको कमेंट में जरूर बताजो। तो सा हरसा, कांई बात बणी है? अरे सा। के कोलिया डूंगरी नगरी रे मायने एक बहुत ही जिद्दी आदमी रेवतो। अरे। जिद्दी आदमी रेवतो हरसा, तो आदमी बड़ो जिद्दीलो हो। अरे। पण करमा जोग ऊं घर में लुगाई बहुत ही अच्छी लक्ष्मी आ गी है। तो कवि लोग कयो हरसा के संसार में जोड़ा तो है कम। अरे। और कुजोड़ा है ज्यादा। अरे सा। आदमी जे खुलो दिल रो हु जाई तो उने बेड़ी लारे लुगाई मिले को नहीं। अर लुगाई जे अच्छे दिल री वेई, अर दान पुण्य तीर्थ व्रत धर्म रे मांई जीव वेई। अरे सा। तो बेड़े आदमी आपने को ऐसी स्त्री ने, लक्ष्मी लुगाई ने ढंग रो पति मिले को नहीं। धणी और धणियाणी, लोग और लुगाई रो, पति पत्नी रो दोनों रो जोड़ो तो लारले जलम में माळा फेरियोड़ी वे। अरे। अर अच्छा करम तकदीर करियोड़ा वे, जणे ज हरसा जोड़ी मिले, बाकी जोड़ी मिले को नहीं। जोड़ा है संसार में कम और कुजोड़ा है ज्यादा। अरे सा। कवि लोग कयो के बेमाता तू बावली। अरे। और लिखती भूल गई। अरे। अरे लिखने वाली लेखनी माँ कुण थारे हाथ में दीवी? दीवी। कवि कल्पना करी और बेमाता विधाता ने, ब्रह्मा जी ने ओळबो दियो। अरे सा। के हे पिता ब्रह्मा जी, आप ही लिखता लिखता कठी कठी बीच रे मायने बेता बेता ही कोई ध्यान में जाता रो। अरे। अर लिखणो कीं वे अर कीं लिख दो। अरे सा। लुगाई बढ़िया लक्ष्मी वे, अर उने तो कर्मा रे मायने मूर्ख पति लिख दो। अरे। मूर्ख आदमी वे, उने कर्मा रे मायने पतिव्रता लक्ष्मी लुगाई लिख दी है। जणा कयो, बेमाता तू बावली रे गुड़ न बाढ़नू नाक। अरे। जोड़ा रा तो कुजोड़ा कर दिया, अर आंबा में निपजाई दिया आक। आक। भाई, जोड़ो हो जकनो कुजोड़ो बणाई दियो। अरे सा। और आंब हो जकने मायने कवि कयो आक निपजाई दियो। अरे सा। आंब रूपी आदमी। अरे। पूरो गांव चावे, उने तो घर रे मायने दुष्ट औलाद पैदा कर दी। अरे सा। और दुष्ट आदमी हो जकने घर रे मायने भलो पैदा कर दियो है। जणा कयो भाई, बेमाता रा लेख री कोई ठा पड़े को नहीं। बेमाता तू बावली लिख लिख बाळिया अंट, राई घटे ना तिल बधे नरे रे जीव निशंक। निशंक। तो इने वास्ते कवि जीव ने कयो भाई निशंक रे, जको विधाता रा लेख लिख दिया। अरे। और करम तकदीर कोई टाळ नी सके। हाँ सा। और टळे कद हरजी, एड़ी बात नी है कि टळे कोनी। अरे। दोनों ही बात है, शास्त्र पुराण में कयोड़ो है कि हर चीज टाळियोड़ी टळे और बाळियोड़ी बळे। अरे। पण बी टाळने री विधि याद होणी चाहिए। अरे सा। अब दोनों लोग लुगाई घर रे मायने बड़े प्रेम ऊं रेवे है। अरे। और धीरे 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 हरसा हुयो, एक लड़को हुयो, दो। अरे। अरे भगवान री कृपा हूँ चार लड़का एक हिरीक ही हो गया है। अब हरनाथ जी रे चार मोटियार एक हिरीका। अरे। 2-2, 2.5-2.5 बरस छेटी हूँ। अरे सा। अर घरे मायने लक्ष्मी लुगाई आपने को बढ़िया गायां भैंसियां धीणो राखे। अरे। और बैठा बैठा आपरा मौज करे। अरे सा। यूं करता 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 एक दिन बात माथे बात आई। अरे। और आपस रे मायने पति और पत्नी रे हरसा के विवाद हो गयो है। एड़ो विवाद हुयो, घरी लुगाई कयो, देखो मैं हुणी इण घरे मायने। अरे। जणा थारो पूरे एरिया में नाम निकलियोड़ो है। अरे। लोग दुनिया बात करे के भाई हरनाथ जी री ढाणी। अरे। के भाई काई कहणो, हरनाथ जी री ढाणी जावे जकने भूखे ने भोजन मिले। अरे। और प्यासे ने पाणी मिले, दिन बज्या जकने रात बासो मिले। अरे सा। और भाई बहुत ही बढ़िया घर है। अरे। तो लुगाई देखर बोली, मिनख रो नाव दुनिया में लुगाई काढ़िया करे। अरे सा। लुगाई घरे मायने अच्छी वे, लक्ष्मी वे, जणा मोटा मोटा कई कड़ाव चाढ़िया समाज ने, पूरा पूरा पचासों गांव जिमाया जकां रो हरजी नाम नी निकलियो। अरे। अर लुगाई ए घरे मायने हांडी चढ़े। अरे। जकणूं दुनिया रे मायने नांव मिनखां रा काढ़ दिया। अरे सा। जको कई समय बीत जाई पण बांरो नांव मिटे को नहीं। कयो चांपी थारी चूंप भुरजां ऊं दिखे भली। भली। अरे थळवट थारो रूप सिरे मुकन सवाळियो। अरे। सवाळियां रे मायने मुकन सिंह जी हुया। अरे। और वांरे बतावे घर रे मायने लुगाई बात लक्ष्मी ही जको आड़े पाड़े एरिया में नांव निकळ लियो है। सवाळियो कियो के मुकन सिंह जी आळो। अरे। तो इणे वास्ते हरजी लुगाई घर रे मायने लक्ष्मी वे नी बा मिनख रो दुनिया में नांव काढ़ दे। अरे। आ लुगाई कयो थाने ठा है हरनाथ जी, मैं लक्ष्मी लुगाई आई जणा एरिया रे मायने लोग हगळा आपणे घर री बात करे। अरे। और केवे सा गवाड़ी वाकई में लाखीणी है। अरे। हरजी कई अर हरनाथ जी ने री आ गी है। हरनाथ जी ने री देखन बोलियो, गेली थूं काई करे? अरे। थूं काई करण जोगी है? अरे सा। ओ तो मैं रात र दिन दौड़ूं, धंधो करूं, मजूरी करूं, खेती करूं, टुबेलां करूं। अरे। अर रात र दिन, रात ने रात गिणूं नी, दिन ने दिन गिणूं नी। हाँ सा। अर आठ पोर दौड़ूं र धंधो मजूरी करूं नी। अर घरे मायने टेमो टेम सामान लान देऊं जणा चले। अरे। बाकी थारूं कीं वे को नहीं। घर हुया करे मिनखां रा। हाँ सा। आ बोली घर वे लुगायां रा। अरे। अब यूं कर परान हरजी लोग लुगाई रे हागे एड़ो झड़ाको जिदबाद हो गियो है। अब एड़ो जिदबाद हुयो हरजी, जको लुगाई तो केवे के घर वे लुगायां रा। अरे। और हरनाथ जी कयो के घर वे मिनखां रा। हाँ सा। यूं कर परार आपस में जिदबाद हुयो। अरे। और हरनाथ जी कयो, थने ठा मिनख टेमो टेम कमान घरे मायने आटे हूं ले चाय शक्कर सामान घी हेंग चीजां घर में लान देवे, जणा लुगाई बणान आगे मिनखां में लावे। अरे सा। अरे भाई सेणां ने जीमावे र घरां एवड़ा ने लोटो पाणी पावे, लो नारळी राबड़ी पावे। अरे। जणा नाम निकले आदमी कमावे जणा। अरे। आदमी जे कमार नी लेन आवे रिपियो ही घर में, तो लुगाई केड़ी वे नी। अरे। तो ही भाई कोठे में वे ही जणा खेली में आई, लारे कोठो ही खाली पड़ियो रहे ही जणा खेली में कीं आवे को नहीं। आ लुगाई देखर बोलियो, बेटी रा बाबा मान लो म्हारी बात। अरे। अर थे जिद बात मत करो। हाँ सा। हरनाथ जी हा बड़ा अड़कीला, हरजी कियो नहीं। मान लूं कीकर, दुनिया कह सके कि घर लुगायां रा, पण मैं कहूं को नहीं। मैं तो कहूं घर है मिनखां रा। हाँ सा। अब यूं कर परार हरजी लोग लुगाई रा बड़ो झड़ाको हुयो। अरे। तो लुगाई बड़ी लक्ष्मी, बिने ठा पड़ गई भाई हल्लो जिद बात करां। अरे। जणा तो लोग लुगाई रे लड़ाई मार हल्ली वे। हाँ सा। हल्ली वे जणा कूटो मारो वे, कूटो मारो वे जणा मैं रियाणो कर परी टाबरां लेन पीर जाती रहूं। हाँ सा। टाबरां ने पीर लेन जाती रहूं जणा पछे लारे कुण तो गायां ने हांभी। अरे। कुण भैंस्यां ने, एवड़ बकरियां ने हांभी, काई ठा एवड़ बकरियां तो ए कांगड़ में फेरन ले आई। अरे। पण गायां भैंस्यां ने टेम माथे चाटा फांटा कुण देई, गायां भैंस्यां धीणो टळ जाई। अरे। अर घणा दिन पीर में रियाणो करन किताक दिन रेवां। हाँ सा। महीनो रेवां, 2 महीना रेवां, पण आखिर के नी भाई, घरूं पार पड़िया करे, पीरूं पार पड़े को नहीं। और जको समझदार और बुद्धिमान जको लड़की लुगाई जको वे नी हरसा। हाँ सा। बा ज्यादा 10 दिन हूं 15 दिन हूं पीर री बात करे को नहीं। जकणो हारे में घर में जीव नी वे नी। अरे। बा दौड़ दौड़ 5 दिन हूं 10 दिन हूं पीर जाई। हाँ सा। बाकी जकने आपरो घर हकरो लागे। अरे। और आपरे घर री होचे, आपरे पति री, सासू री, ससुरा री, और सब री होचे कि भाई मैं जाती रहूं तो लारे म्हारे काम धंधो कुण करी? अरे। तो कहे कि मैं एड़ी एड़ी देखी आंखी हरजी जको घरो काम निबेड़ अर खनी पीर वे जको 4-4 घंटा ती कर परी न पाछी दुवारी टेम नी वे जद घरे आ जा। अरे सा। अर पीरिया कितो ही केवे तो के नहीं भाई, म्हारे काम काज है, म्हारे बिना गाय दुवाड़े कोनी। अरे। अर मने जाणो पड़ी, घणी रोकने खपे नी। अरे सा। तो ही लक्ष्मी लुगाई वे जको रुके को नहीं। हाँ, बाकी भाई काम काज वे धंधो वे जाणो ही पड़े। हाँ सा। समाज री रीति है, 15-20 दिन पीर हारे रहणो ही पड़े। अरे। तो साधारण सब दुनिया आणो जाणो करे ज्यूं भली आवो जावो, बीने कोई दिक्कत है को नहीं। आणा जाणा बणायोड़ा है। हाँ सा। और कुछ समय लड़की भाई हारे रेवे तो कुछ समय पीर भी मायतां कनी रहणो पड़े। अरे। बा बात अलग है। हाँ सा। पण हारे तो रेवे 10 दिन अन पाछी 6 महीना पीर रे मायने जणा बो पीर वासु कठे बाग बिड़े। अरे। उण बस घरधणी रे बो हवा कितोक चाले। अरे। इणे वास्ते लुगाई बड़ी बुद्धिवान ही, कयो आपां रियाणो करां। अरे सा। अर पीर में जान जमा दो, लारे धीणो टळ जाई। अरे। अर घर में भाई हली गिरे बधोड़ी काम री को नहीं। क्यों बडेरा कह्यो, अरजी तीनों भारत जया करे। अरे सा। हर चीज घटायोड़ी घटे रे बधायोड़ी बधे। अरे। आ लक्ष्मी लुगाई ही जको घणा पति देव हूँ सवाल जवाब करिया को नहीं। आ बोली, पति देव ठीक है, कोई समय टेम आई जिंदगी में। अरे। तो मैं थाने बताऊं के घर मिनखां रा वे के लुगायां रा वे। हाँ सा। आ इतनी बात करी तो घर रो धणी बड़ो अड़कीलो आदमी हो। अरे। और कह्यो कोई बात नी, मैं ही देखूं देखाणी। हाँ सा। अब यूं कर परा हरजी रे बात रे आडा 4-6 महीना पड़ गया है। 4-6 महीना आडा पड़िया तो आदमी तो थाने ठा के सौ काम धंधा में रेवे। अरे। जको बा बात भूल गया है। घर री लुगाई जको आपणे को बड़ी लक्ष्मी लुगाई ही, पण बी बात ने गिण न पल्ले रे मांई गांठ बांध ली ओनी रे। अरे। कई घरधणी री आंख्यां खोलावणी है। अरे सा। इणी आंख्यां खोले बिना चेतो वे को नहीं। आ वेड़ो विचार करियो हरजी। अरे। अठीने कहे के हरनाथ जी कोई भाई सेणा रे मायने घूमने गया। हाँ सा। क्यों छोरा वेगा मोटा। अरे। मोटोड़ियो वेगो 15-16 बर रो। हाँ सा। उनो छोटकियो एक 14 साल रो, एक 12 साल रो, ने एक 10 साल रो, चार लड़का। अरे। हाँ, ये किरिका देखी, अबे तो लाडू वे ज्यूं भगवान की कृपा फूटरा घणा ही। अरे। अर भाई माई थकरा वे जणा हरजी लारे टाबर ही फूटरा वे। अरे। अब भाई सेणा रे मायने गया हरनाथ जी, ओजी रे छोरा हारे मोटा हो जाए। हाँ सा। अर टेम मत भाई कियो हगाई हगपण करदा नी। अरे। तो पछे आगला भाई आपरे मोटी वे छोरी जणा पे हावो मेले रे ब्याव करे। हाँ सा। पण हगाई है जको एक दावणा लो दावणो होया करे। अरे। पेला बूढ़िया ऊँट घोड़ा दूजा राखता नी। अरे। जणा बारे एक दावणो राखता हरजी बटियोड़ो। हाँ सा। वो दावणो दे देता नी जणा वो धन बीत गमतो ही कोनी ने घणो अळगो ही नी जा सकतो। हाँ सा। तो हगाई है जको एक दावणा लो दावणो होया करे। हाँ। अब विचार करियो हरनाथ जी, भाईड़ा छोरा रो रिश्तो करणो है। अरे। पेला एक नो हो जा नी मोटोड़ा रो। हाँ सा। तो पछे गनाई तू गनाई, गनाई तू गनाई, आगे आगे एक तो 100 रिश्ता वे। अरे। पेला एक नो हो जा तो एक जणो रिश्तो करने गनाई था, 8-10 जणा ने हाथे लाई। हाँ सा। बे भळे लारला टाबरां ने देखी जणा भळे कोई विचार करी। हाँ सा। अर करां कांई, मारवाड़ में एक मोटो दुख रेगो, हामी हामी बिना रिश्तो ही वे को नहीं। ढंग रो घर वे हरजी। अरे सा। अर लड़को वे बढ़िया शान शिकल सूरत आळो जणा तो बिना हामी हामी हो जावे। अरे। अर निया हामी टाबर दिया ही, ढंग रो घर टाबर मिले को नहीं। अब हरनाथ जी विचार करे, अपणे तो चार छोरा ही जे, छोरी है ही कोनी, हामी देवां किने? अरे सा। ए यूं कर परा नेड़ा नेड़ा एरिया रे मायने हरजी फिरिया। अरे। तो आगे एक भाई सेण रे आपणे को छोरा तो हा दो अर छोरियां ही चार। अरे सा। अर बारे जान गळे पड़िया, भाईड़ा छोरा मोटा वेगा, थे गनाई तो। अरे। अर थारे तो भाई चार लड़कियां है, लड़का तो दो है। अरे सा। दो लड़कियां, दोनों लड़का ने हामी देवो तो दो तो थे बरोटी देवो। अरे। अर म्हारे घर में कमी कीं है कोई नी। अर छोरा ही शान शिकल आळा न भाईड़ा छोरी म्हाने देणी पड़ी। अरे सा। आ बात कही, डोडा है ना मेंदा जका मिनखां हूँ दबाव दिरायो हरजी। अरे। जणा छोरियां रो बाप हो जको कियो, ठीक है हरनाथ जी। अरे सा। मैं जावां पुष्कर मेळे। अरे। और मेळे जावां उण टेम में भाई चलां तो मैं घरो काम धंधो, आगे गनाई था जकां री, ए वोड़ दूजा, ओटरू, गायां भैंयां धंधा आळा हा। अरे। धन मवेशी आळा हा हरजी, जणा कियो भाई यूं तो टेम मिले को नहीं। मैं लोग जावां म्हारा परिवार रा, अर है ना मैं दोस्त प्रेमी 8-10 भेळा वे परा। अरे। अर पुष्कर मेळे जावां। अरे सा। कई बळदां री जोड़ियां बेचां, कई नवी लेवां, कई ऊंट बेचां, कई घोड़ा बेचां। अरे सा। उण टेम में मैं यूं करां के जावता तो थारी ढाणी देख लेवां। अरे पाछा आवता हगाई रंग छांटणा कर देवां। अरे। मेळो आवता बढ़िया रंग हाथे लेवता आवां। अरे। यूं तो ढाणी रो बा हर जगह रंग लादे कोनी। अरे सा। अर मेळो मिश्री है, नारियल है, गोटा है, कलर है, ले नी जावां जो रंग छांटणा कर देवां। हरनाथ जी कियो, बो थाने होच कोनी। अरे सा। थे तो खाली घर आ जाजो, टाबर देख लेजो, लारलो सामान सट्टो तो म्हारे लुगाई लक्ष्मी है। अरे। ए हगळी चीजां घर में बा एनी टेम राखे भाई, गनाई तो कोई टेम रिश्तो करना आ जावे। अरे सा। तो ए कियो, चलो सा ठीक है, मैं मेळे जावता आवां, टाबर देख लेवां, अर पाछा आवता रिश्तो कर देवां। मना गना हरजी रिश्तो पक्को हुयोड़ो। अरे। ए बाळ कर भाई सेण गनाईतां में निकर का घरे आयगा। अरे सा। अब अर्जी हूँ कर परान आपने ठा पांचां रा दिन बेगा ही जावे। अरे। अठीनूं है कांई करियो के लड़की रो पिता, लड़की रा काका, बड़ा, और दो चार अड़ोसी पड़ोसी, आ खने ऊंट घोड़ा लियोड़ा, बळदां री जोड़ियां खने। अरे। अरे पुष्कर मेळे पीरो या है। हमें बहता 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 अर्जी आवे। अरे। अन उण गांव री कांकड़ में पड़िया। हाँ सा। ए रानी याद ही, अरे भाईड़ा, आपण खने एक दिन बे घणे ही तो आया नी हरनाथ जी रिश्ते वास्ते। हाँ सा। अर आपां बाने कह्यो, भाई मेळे जावता घर देखां अर आवता रिश्तो करां। हाँ सा। आज हालो कनी आपणे नी है, हमें रोटी री टेम हुयोड़ी है। अरे। सुबह वाली रोटी री टेम अर्जी 10 एक बजियोड़ी। हाँ सा। आ टेम होयोड़ी, भाई सेण कियो नी बात करियोड़ी यार, घणे इतरे हैन मैन में हालां। अरे। तो बढ़िया हाथे ही करां, बढ़िया रसोई जीमाई, बढ़िया सेवा करी। हाँ सा। ए घर पूछता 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 ठे हरनाथ जी उठे आय या है। आया तो आगे घरूं कांई है कि एकानी बैठक री बणोड़ी वे, जिकने मारवाड़ में कई गडाल केवे। अरे। कई बैठक केवे, कई कुंड केवे, कई कोरड़ी केवे। हाँ सा। अब आ घरे आगे बैठक री कोरड़ी बणायोड़ी अर सा। हाँ सा। और उण कोरड़ी रे मायने हरनाथ जी बैठा। हाँ सा। और बड़ा बड़ा चिलमा पियर जिते घरे आगे 8-10 एक भाई सेण। ए 8-10 एक कने ऊंट घोड़ा, दो तीन बळदां री जोड़ियां। अरे। अर आई परान रामा सामा कर लिया है। रामा सामा करिया, भाई सेण घणा इता ने देखिया। अरे। अरे हरनाथ जी री तो मायनो कली कली खुश हो गी है। वाह भगवान, वाह भगवान, वाह भगवान। तो ही देखो दई देवता बढ़िया बेलू राखी। अरे सा। अर आपां रोज माळा पेरां न हाथ जोड़ां के बाबूजी, मोटड़ो छोरो 15 परो होगो। अरे। अर इने एक नी हगई हो जावे, तो पछे लारलां री हो जाई ना, आपणे बात करोड़ी, देखो भाई सेण घरे आया। अरे सा। एड़ो कठे मौको, घणे इत घरे आया। अरे सा। हरनाथ जी बड़ा राजी हुया सा। अरे बैठक रे मायने दरिया जाजमा बिछा दी है। दरिया जाजमा बिछाई, भाई सेण बैठा। अर लाई परा गडाले मायने मटकी पड़ी ही। अरे सा। आ भाई सेणां ने पाणी पार चिलम भरी। अरे। जिते घर रे मायने लुगाई ने ठा पड़ गी है। घर में लुगाई ने अर्जी ठा पड़ी के हाँ, हमें 8-10 भाई सेण आया है। अरे। अर मोटोड़ो छोरा रे हगाई री बात करियोड़ी है। अरे। अरे घणे इत घर टाबर देखने वास्ते ज आया है। अरे सा। आ लुगाई विचार करियो रे भाई, पांडु 12 साल अडीकिया होमोती अमावस ने। अरे। 12 बर अडीकिया पण अर्जी होमोती अमावस आई को नहीं। लुगाई होचियो एड़ो मौको आपणी जिंदगी में ही नी आवे। अरे सा। हमें घणी नुकसान तो घर में ही जे, घणी मोटोड़ो छोरा ने देखने आयोड़ा, घणा इत रिश्तो करने। अरे सा। पण कीं न कीं करिया बिना इण घरधणी री आंख्यां खुले को नहीं। ओ कड़ी कड़ी माथे आपां ने केवे के लुगायां कांई करे, लुगायां कने कांई सामान है, करे जिको मिनख करे, हवा हेर हूत बांधे, फलाणो करे, कमान लावे जणा लुगायां करे। अरे सा। है, मेहनत आपां करां, नांव आपां काढां घरधणी रो, सुबह शाम तक घर में काम आपां करां। अरे। अर पूरी दुनिया केवे घर लुगायां रा वे, पण आपणो धणी माने को नहीं। आज इणी आंख्यां चढ़ चढ़ खोलाई देऊं। अरे सा। अब आरी खाई परी अर्जी। अरे। अरे घर में तीनूं चारूं टाबरां ने हेलो करियो। अरे सा। टाबर खने आया रे 2-2 फुट बड़ा रे मायने। अरे। टाबर ही होची रे बेटो माँ कदी बावी कोनी, आज कांई जची। अरे। हमें भाई तीनूं चारूं टाबरां रे अर्जी 2-2 फुट बड़ा रे मायने मेली ने का टाबर रोया। अरे सा। अरे हुयो घर रे मायने कारोलियो। अरे। घर में कारोलियो हुयो और के भाई सेण ही ऊंचा कान करिया। अरे सा। अरे बड़ा हरनाथ जी, कांई बात हुयो? अरे। एकदम हगळा राजी खुशी यार, एकदम घरे मायने एरो हाको केरो हुयो? अरे। जिते आप होगी जको चारूं ही छोरां ने कियो, जाओ, जार कोरड़ी में थारे पिताजी बैठा जका ने को, लो उठो हरनाथ जी, हालो घर में। अर म्हाने भायां भायां ने राबड़ी बेंचन घालो। अरे सा। जको म्हारी लड़ाई मिट जावे। अरे राबड़ी बेंचन नी घालो, जिते म्हारी लड़ाई मिटे को नहीं। आ कई अर्जी रे चारूं टाबरिया जाई रोवता। अरे सा। अबे कोई तो हाथ ऊं हेडो पूंछे रे कोई बायां ऊं, क्योंके मार पड़े जणे कड़ू कड़े हेडो आ जा। अरे सा। ए चारूं टाबर रोवता रोवता कोरड़ी रे आगे आया। अरे। अर आर कियो, लो पिताजी, हालो ढाणी रे मायने, जको बा राबड़की है जकी म्हाने बेंचन घाल दो। अरे। ताकि म्हारी लड़ाई मिट जावे। अबे हरजी करे भाई सेण घणाईत आयोड़ा। अरे सा। अर टाबर आ बात केवेगा, हालन बा राबड़ की माँ ने बेंच बळान घाल दो। अरे। जणा बैठा मिनखां भाई सेणां रे मांयने मिनख रो मान सम्मान नी उतरे। अरे। अमे भाई हरनाथ जी रो तो तारा रा देती रो मुंडो उतर गियो है। अबे मन मन में विचार करियो रे, मरी कोई निकलेगा री कुबार जा केड़ो काम करियो। अरे सा। अर भाईड़ा आपणे तो घर में लुगाई लक्ष्मी है। अरे। अर आज इणा कांई जची जको टाबरिया ने मेली पुठबड़ा रे मांयने अन घर में करियो करोड़ियो। अरे। अर हमें कहे के माने राबड़ी बेंचन घालो, मैं कद तो राबड़ी बेंचन घाली। हाँ सा। अर कद मैं म्हारे हाथूं टाबरां ने जिमाया। अरे सा। यूं करन आई हरनाथ जी ने री। अरे। ए निकल कोरड़ी मूं न आया घरे मांयने ने कियो, ए भली आदमण बेटी री बाप। अरे। अर आज तू ओ कांई खिलको करियो? अरे सा। ए घरे भाई सेण घणाई दळगी, म्हारा मेहमान आयोड़ा मोटोड़ा छोरा ने देखने। अरे सा। अर हगई करता टाबर देवता, पण तू तो बैठी सभा मिनखां रे मांयने म्हारी धूड़ उड़ा दीवी है। एड़ी धूड़ उड़ाई जको मैं किती कोशिश करूं तो ही पाछी जमियोड़ी जमे को नहीं। यूं करन लुगाई ने रियां बळतो गालियां काढण लागो। अरे सा। अब इण लुगाई ने हैंग डाग आपे करन तुळी चेपन आग लगाई। हाँ सा। अबे रियां बळियोड़ा हाका चो करता, हामी बराबर बोलां जणा तो खाको खराब हो जाई। आ बड़ी समझदार बुद्धिमान लुगाई हरजी, अर घणई बोलियो, पण आ तो बड़ा हुंकारो ही भरियो को नहीं। आपरे कानां री चियां कर ली ने आपरे घरे काम का धंधे में लागोड़ी री। अरे। जिते बे घणाई तो हरजी मन में विचार करियो। हाँ सा। के भाई घरां तो घट्टी चाटे अर पावणा ने पुड़िया भावे। अठे तो टाबर ठोकीजे राबड़ी बिना। अरे। अर टाबरां ने खुद नी जीमने राबड़ी कोई नी, आपां अठे होचां के आपां ने अठे दुपड़ा फलका र हीरा न खीरा न अठे कुण जिमाई? हाँ सा। अरे तो भूखा मरता टाबर ठोकीजे राबड़ी बिना। अरे। ए भाई सेण तो हरजी निकलिया के डाले मांयनूं। अरे। अरे ऊंट आलो ऊंट माथे चढ़ियो रे घोड़ा आलो घोड़ा माथे ने पाळा आलो पाळो। अरे। ए घर में लुगाई ने 5-10 मिनट गालियां काढी जी तो भाई सेण तो बाळा खेत ही बारे लंघ गया है। अर आगे धूम मारग पकड़ियो, पाछा आई देखे गडाळ रे मांयने। अरे सा। तो झोंका लागे झूंपड़ी मरे, अलूणा टार बायड़िया मांटी मरे। अरे। अब अठे कठे भाई सेण? हाँ सा। जगह जगह खेड़ा रे हेठे आपणे खूंटा रा मेंगणा पड़िया। अरे। अरे भाई सेण तो रुकिया ही को नहीं। भाई सेण गया ने हरनाथ जी घर में आन बड़े गालियां काढी। अरे सा। मरी कोई नी, आज भाई सेण आयोड़ा रे एकाधा टाबरिया रो रुदाण वेतो। अरे। पण तू मरी हगळो रापड़ियो कर दियो। आ तो हरजी घणी गालियां काढी, पण इने ठा ही के आग रे मांयने घी कूड़ां जणा दूणी लगी। अरे। आपणे बोलणो नी है, छोई गालियां काढता धापी जणा आपी रे जाई। हरनाथ जी ने री आयोड़ी, हरजी होच्यो घर में रेवूं जणा तो गिरे हली वे। हाँ सा। अर भाई हाथूं आदमी ने बाईजे, अर बाईजे जणा कोई नाप तोल थोड़ी बाईजे। हाँ सा। हली लागी वे तो मन में होचे लुगाई मरगी तो आपां ही बांडा हो जावां, टाबरां तो वेता वेता वे ही। हाँ सा। अर हली री अवाणां जणा घर भाग जाई, बडेरां रो कयोड़ो के भाई हली री आवे जेड़ी नी अवाणनी। हाँ सा। हमेशा गम खाणा चीज बड़ी है। अरे। कोई देखो जरा गम खाई के गम खाणा चीज क्या है? बड़ी है। अरे। भाई गम खाणा चीज हगळो संसार में मोटी है। हाँ सा। गम खाकर ध्रुव जी निकलिया बन में, करी तपस्या बाळापन में। अरे। अरे सुरता लगाई हरि के चरण में, जद हरि चिंता मेटी आई के जारी अटल ध्वजा खड़ी है। अरे। ध्रुव जी गम खाई, मौसी मां मेणो दियो। हाँ सा। पण बिनो मेणा रो उत्तर नी दियो और वन में जान तपस्या करी जणा भगवान अटल राज दियो, राज बारे नांव री ध्रुव दिशा है। हाँ सा। और आपां हगळा माळा फेरां जणा हरजी उतरा दो मुंडो करन माळा फेरां। हाँ सा। के हे भगवान, धू भगत ने तूठो जेड़ो माने तूठजे। हाँ सा। बाकी माळा तो अगुणो मुंडो करां तो ही फिर जा, आथूणो करां तो ही फिर जावे, पण आपां उतराद में बैठ पूरा सनातन धर्म ने मानण आळा हगळा आपां उतरादो मुंडो करन माळा इण वास्ते फेरां के भाई धू भगत ने तूठो जेड़ो भगवान माने तूठजे। हाँ सा। जणा के गम खाई प्रहलाद प्यारे, असुर जतन कर डारे सारे। हाँ सा। प्रहलाद जी रा पिता हिरणाकुश बहुत बड़ो असुर हो। हाँ सा। और हरजी हगळा जतन करिया, 52 प्रकार रा दुख देणा रा तरीका बे, जकने केवे 52 त्रास। हाँ सा। प्रहलाद भगत ने 52 त्रास हिरणाकुश दी, पण प्रहलाद जी तो गम खाई जको खाई ली। कह्यो भाई बाप है, और जलम दियो, संसार बतायो, करे ज्यूं छो करतो। अरे सा। जणा के गम खाई पेलाद पियारे, असुर जतन कर डारे सारे, खंभ फाड़ हिरणाकुश मारे। मारे। घणो भगत ने दुख दियो, जणा भगवान खंभो फाड़ परो न आधा नर न आधा सिंह नरसिंह अवतार लियो। हाँ सा। खंभ फाड़ हिरणाकुश मारे, नरसिंह रूप दिखाई के, अरे भगवान ने झटपट भगत री बिपता हरी है। अरे। कोई देखो जरा गम खाई के, गम खाणा चीज बड़ी है। अरे। जणा के गम खाकर सुग्रीव सिधाया, सुग्रीव बाली दो भाई हा। हाँ सा। अर मारने दौड़ियो जणा बिचारो ऋषिमुख पर्वत में नायगो, क्यों बठे बाली आवतो कोनी, ऋषियां रो श्राप हो। हाँ सा। जणा के गम खाकर सुग्रीव सिधाए, ऋषिमुख पर्वत पर आए, एक बाण से बाली खपाए। खपाए। अरे रघुवर निगे बचाई के, गले में फुलमाल जड़ी है। हाँ सा। भगवान कियो फुलमाला पहर ले जो ठा पड़ जाए। हाँ सा। फुलमाला टूट गी जणा कियो कालो मुंडो कर ले। हाँ सा। बाली ने मारिया पछे सुग्रीव मुंडो धोयो, जणा मुंडो धोलो नी होयो, जणा के बाबूजी मुंडो पाछो धोलो नी वे। अरे। जणा बानर सेना देख न बोली, रे सुग्रीव, भायां ने मराई जकां रा मुंडा काला हीज वे, बांरा मुंडा जिंदगी में धोला थोड़ी वे। अरे सा। एकर जको कलंक शरीरे लागो, वो कलंक उतरे कोई नहीं। जणा के बड़ी चीज गम खाणा प्यारा, गम खाणे से होत गुजारा, सुखी राम निज गुरु का प्यारा। प्यारा। अरे निर्गुण भजन बणाई के, ये समझो अमर जड़ी है। अरे। कोई देखो जरा गम खाई के, गम खाणा चीज बड़ी है। अब हरनाथ जी विचार करियो भाई, वडेरा कयो है। हाँ सा। अर आपां लारे चार चरणां में रिजल्ट देख्यो भाई, गम खाई जकां रे कितो सार निकलियो। हाँ सा। ए गम खा परा न आपरा दोस्त प्रेमियां कने दो-चार दिन हाथे करने निकलगा। हाँ सा। क्यों घरे रहूं जणे तो मारे लुगाई रे झड़क हुया बिना रह कोनी। अरे। आपां दो-चार दिन अलगा जाता रहा जिते री शांत हो जाई। अरे। ए आपरे हरनाथ जी रे कई दोस्त प्रेमियां जी बठे जाता रिया। हाँ सा। लुगाई ने ठा पड़गी के रियाणो करण गया, पण छो गया बांगी जोड़ा 2 दिन फिर या पिया जाई। अरे। पण आपां ने पूरी आंख्यां खोलावणी है। हाँ सा। अबे 5-7 दिन निकलिया जी, लुगाई रे छोरा ने कयोड़ो, चारां ने, बेटा ध्यान राखजो। हाँ सा। जे गनाइत परबायरा निकलगा तो खेजड़ी रे उल्टा टेर रमोंड लूला, उण दिन तो दो-दो थापू काम चालगो। हाँ सा। छोरा ने घालियो हरजी डर। अरे। छोरा कियो मैं चिंता ही मत करो, घोना बकरिया चारां, चारूं में निंगे राखां। अरे। छोरा अपना कुंवर जी शिकरो शिकार री निंगे राखे। अरे। ज्यूं गनायतां री निंगे राखे। हाँ सा। 6-7 दिन निकलिया भाई, सेण बळदां री जोड़ियां बेची, ऊंट बेचिया, कई ऊंट घोड़ा नवा खरीदिया। हाँ सा। अरे मेळा हूँ घर रो बढ़िया सामान, 12 महीना री मिर्चा है, दूजी सामान भेळो ही लावता। अरे। अब मेळा हूँ सामान लेर बेवेर सुबह री टेम। अरे। बा हागी 9-10 बजियोड़ी। हाँ सा। अरे आपस में बात करी रे बड़ा ढाणी रे कनूं निकले मारग हरनाथ जी रे। अरे। थोड़ा अळगा अळगा निकलजो जको आगे कोई ढंग रे घर में रुकां। अरे। ताकि जीमने रोटी तो मिली। हाँ सा। उण दिन आपां रुकिया रावी खोटी हुया जको आगे ही रोटी रो ताको बैठो को नहीं। पूरे दिन भूखा ठोकीजता बांगीजता फिरिया। अरे सा। इणे वास्ते भाईड़ा आज खोटी नी वेणो है हो। अरे। अठे कठे टाबर ना, अठे तो टाबर ठोकीजे, घरां तो राबड़ी पीला। हाँ सा। ए अळगा अळगा ढाणी ऊं मारग घणो ढाणी रे लारे कर बेतो हरजी। हाँ सा। पण जाण वो मारग छोड़न कियो, अब अळगा अळगा निकळ जाओ, भळे घरे हुया तो हावी जी खोटी करी। अरे। छोरा बेटा बड़ी निंगे राखे। हाँ सा। देखिया गनायतां ने हरजी ओळख लिया। अरे। अब मैं आडा फिर परा छोरा बेटा कूद कूद न ऊंटां री मोरियां झेल ली। अरे। नहीं सा म्हारे घरे हालो, भली एक लोटो पाणी पीजो। अरे। अरे कठे थारा पिताजी? हरनाथ जी कियो घरे ही जेते हालो। अरे सा। क्यों मारो कयोड़ो, पूछे तो आ मत कहजो के उण दिन रा बारे ज निकलियोड़ा बांगीजियोड़ा। अरे सा। पूछे जणे कहणो घरे ज है, बैठक में बैठा गडाळ में। हाँ सा। अब मोरियां पकड़ी हरजी जणा गनाइत कियो रे भाई टाबर है। अरे अपणे कांई एक लोटो पाणी पी परा न हरनाथ जी कन चिलम पी निकळ जावां। हाँ सा। अबे हगळा ने माडी गडाळ आगे लिया। अरे। अबे ऊंट बांधता ही छोरा ने हुक्म दियो, हाँ बढ़िया दो फाड़ फड़कटी। अरे सा। जिता भाई सेणां रा हाथे ऊंट है, बळदां री जोड़ियां है। अरे सा। बढ़िया बळदां ने कुतर मेल दो, ऊंटां ने फड़कटी नीर दो। अरे सा। और घोड़ां ने दाणो दे दो। अब घोड़ां रे दाणा चारा निकल लागा, जिते दरी जाजमा दी, पूरी गडाळ में जाजमा बिछाई दी। अरे सा। अब बिछावता ही बढ़िया चिलम, गट्टो तमाकू रो। अरे सा। बढ़िया चमड़ पोस होको। अरे। अरे देसी करवे खुदिया सी बणायोड़ो तीन गुणा। अरे। अब लाई परो चांदी रो हंडियो सबां बीचे मेल दियो है। और बा छोरां कन कबाड़ दियो, भाई सेणां ने कियो सा, ओ आपरे हंडियो रियो खुदिया सी रो। अरे सा। अरे चिलम है होका, अरे जाजमा बिछोड़ी, ओ पाणी रो घड़ो। हाँ सा। अर बैठाणियां भाई सेणां ने जुगती जमाई। अरे। अरे कियो, म्हे तो बैठा पण थारे पिताजी कठे? के हमार आवे 2 मिनट। अरे सा। अब बैठा भाई सेण एक दो चिलम पी अर जी जिते भगवान ताको पायो। अरे। अर ना जी फिरता फिरता अठी उठी निंगा करी न गढ़ाळा के देखिया नी घणा रा ऊंट न। अरे सा। जणा होच्यो रे घरे कोई मेहमान आया। अरे। ऐ भगवान ताको पायो जको भाई सेण आन बैठे यार 15-20 मिनट और ना जी आ गया है। आगे देखे गढ़ाळ में बे जाजमां बिछायोड़ी। अरे सा। है ऊंटां रे ने आपणे बळदां री जोड़ियां के चारा और घोड़ा रे दाणा दियोड़ा। अरे सा। मन में विचार करियो रे बेटी, उण दिन तो टाबरिया ने ठोकिया न करिया, राबड़ियो करियो न आज बेटी सेवा करे। हाँ सा। ए आया भाई सेणां रामा सामा करिया बैठा हर जी। अरे। लुगाई बड़ी समझदार, 32 आणा 33 भोजन बणाया। अरे सा। आ मैं बढ़िया तो मादलिया पर तो हीरो मायने काजू दाखा बिदामान एक परी। अरे सा। आपणे कु बढ़िया जोरदार सब्जियां तीन चार। अरे। अर आदा रायता अलग, दही रा रायता अलग। अरे सा। और बढ़िया भोजन बणा, छोरां ने के ले जाओ बाजोट। अरे। अबे भाई सेणां रे बाजोट लगाया ने थाळ रे मायने हात कटोरिया। अरे सा। अब केर कुमटियां, हांगरियां, गवार फलियां, देसी छोलड़ा काचरा। अरे। ए तरह तरह री सब्जियां बे भाई सेणां रे थाळ लगा है। अरे। अरे हरनाथ जी विचार करियो रे बेटी, आज तो जुगती जोर जमाई। हाँ सा। ए भाई सेण जीमे जिते मायनो बढ़िया भैंस रे दही री जावणी हर जी। अरे। आ लाई जावणी, थोड़ो भी दही ने जुग परो और मायने नेकी मिश्री। अरे। मिश्री नेकर मायने बांट परी न पाव एक नेकी बिदामां। अरे। अब नेक परी ने एड़ी बढ़िया लस्सी ठाई। हाँ सा। 10-15 एक बढ़िया स्टील री गिलासां, मोटोड़ा छोरा ने ऊंचायो बो लस्सी आळो देगड़ो। अरे। और कह्यो, मैं केऊं ज्यूं कहणो। अरे। थारे पिताजी ने कहणो कि देगड़ा में राबड़ी जको की गनाई ने घाल दो, लारे बचे जकी म्हाने पेंचन घाल देजो। अरे सा। ओ मोटोड़ो लाई परो और पिताजी रे आगे बा जावणी मेली। अरे सा। और कियो, पिताजी, इणमें है राबड़ी जको की भाई सेणां ने घाल दो गिलास गिलास। अरे। और लारे बचे जकी म्हाने भाइयां ने बेंचन घाल देजो। अरे सा। कियो, हो घाल देवां। अरे। अब जावणी मेली रे आपणा को बढ़िया भोग दही हो। अरे सा। अब आ लस्सी बणायोड़ी हर जी। हाँ सा। मीठी, मायने मिश्री न अलग। अरे मायने आपणा को कूट परार काजू बिदामां नेक्योड़ी अलग। अरे। ए एक एक गिलास भर भरन दी भाई सेणां ने, बे लियो गुटको। अरे। अरे ठा पड़ी, हा रा रा भाईड़ा, ए तो राबड़ी इणने केवे। हाँ सा। आपां तो जाणियो खाटूड़ी चा में बाजरी आटो घोळन बणावे जकी राबड़ी। अरे। आ तो बड़ी कीमती राब है भाई, मायने काजू दाखा बिदामां नेक्योड़ी जण एड़ी राबड़ी तो बस बेंचोड़ी बंटावे। हाँ सा। आ राबड़ी कोई थालियां भराव थोड़ी पीजे। अरे। ए भाई सेण एक एक गिलास पीवी ने हर जी लागी हकरी। अरे। कियो, मायने कई सिंधो नमक अलग, बांटियोड़ो जीरो अलग, कई आइटम नेक परान पछे लुगाई बड़ी लक्ष्मी ही। अरे सा। एक एक गिलास लस्सी पी भाई सेण होचियो, एक एक गिलास तो हरनाथ जी भळे भर दो। अरे। एक एक भळे भरी न तीजोड़ी री हर करण लागा न कियो, रुको सा, पछे हैंग थे ही पियो जण पछे टाबर लड़ीजी पछे। हाँ सा। की टाबरां री राखां। अरे। ए आपणे को जीम जोड़ चलू करन रिया न हरनाथ जी बारे पेशाब करने गया। अरे। लारे गनाई थी कियो रे, तो राबड़ी केवे इणने। अरे। आपां जको हमजी खाटी छाळ इणने। अरे सा। आ तो भाई कीमती काजू दाखा बिदामां नेक्योड़ी राबड़ी, आ तो बेंचोड़ी बंटावे। अरे सा। और उण दिन आपां री कर परान हावी भांगी जोड़ा निकळ गया, आखो दिन भूखा ठोकीजिया। अरे। और देखो घर में कित्ती लक्ष्मी लुगाई, कित्ती जुगती जमाई, आपां हमार आया हा। अरे। और कित्ता प्रकार रा भोजन बणाया भाई, वाकई में तो घर में लुगाई लक्ष्मी है। अरे सा। तो के जणा करो हेलो और भळे कुण गोतो खाई, काम धंधे में टेम मिले कोनी। अरे। अर रिश्ते री बात हुई है, पक्को कर दां। अरे सा। हरनाथ जी पेशाब करन आया अर कियो, हरनाथ जी थारे दोस्त प्रेमी है जका ने बूढ़िया ने दसेक ने हेलो कर लो। अरे। अब आज वालो दिन तो नी ही खोटी वेगो। अरे। अर भळे घड़ी घड़ी में काम धंधा में आईजे कोनी। हाँ सा। पक्को कर दां जको रिश्तो थानी ने चो जावे। अरे। आ बात करी हर जी जिते आपणे कुण गनाईत रे काका बड़ा में एक भाई हो, उणे तीन चार छोरियां ही। अरे सा। बो कियो, थां मोटूड़ो रो करो? के हाँ। के तो जणा भाई छोटकियो, के छोटकियो इणूं 2 बर छोटो हो, 15 बर रो, जणा छोटकियो 12-13 बर रो। अरे सा। कियो जणा भाईड़ा मोटूड़ी बच्ची म्हारी दसेक बर री है। अरे। तो के बाद जणा भेळो भेळ कर दो। अरे सा। अबे हरजी पूगा भाई सेण भेळा हुया, रंग छानना करिया, जको एक नी जागा दो छोरां ने बाण बाजोट रे माथे तिलक कर। अरे सा। अर हाथां में गुड़ खोपरो झिला दियो है। अब नारियल झिलायो पाछो गुड़ खोपरो दियो है। अर रात ना बढ़िया हगाई रा लापी चावल बणाया है। अरे सा। अर बढ़िया भाई सेण री सेवा कर दूजोड़े दिन सुबह ओरू जीमान, कियो नहीं सा गनाईतां ने भूखा कीकर मेलां। अरे। आपणिया भाई सेणा ने जिमाई परा न हरनाथ जी खेड़ा हूँ बारे निकलिया जठे गनायतां रे हाथे गिया हीख देवण ने। हाँ सा। अब खेत हूँ बारले तक जाय परा मोटोड़े धूम रस्ते घाल गनायतां ने। हाँ, रामा सामा करिया र गनायत कियो सा, आवता जावता रहजो। अरे। हाँ, नी अक थे 6 महीना 12 महीने पाछा नी आवो। अरे। हाँ, रिश्ता तो दो बच्चा रा म्हां कर दिया, पण थाने टेम मिले नी जणा भाई 4-6 महीना आ जावो, गनायतां ने हमाळ लो जणा ई तो जाण पहचान बढ़िया रेवे। अरे सा। हरनाथ जी कियो सा ठीक है, मैं म्हारा दोस्त प्रेमियां ने लेन आऊं। अरे। ए गनायत गया न हरनाथ जी घरे आया। हाँ सा। आवते ही आंगणा रे मायने आय अर पोतियो माथे आळो हो जको उतार लुगाई रे पगां बिचे मेल दियो है। पगां बिचे मेलन कियो, वाह घर री लुगाई, वाह लक्ष्मी, वाह लक्ष्मी। हाँ सा। धन्यवाद है थारी मात पिता ने, के तू एक रिश्तो वेतो र के दो रिश्ता कराई लिया। अरे सा। जणा आ घर री लुगाई कियो के सापो मिनख रो मोड़ियो ऊंची कोई चीज नी वे, ओ सिर रो सेवरो माथे रो मोड़ है। अरे। अर उल्टो फर्ज मती चाढ़ो, माथे में मेलो, मैं तो की नी हूँ। अरे सा। पण म्हारे आपरी आंख्यां खोलावणी, आपने इतो ही बतावणो हो कि घर मिनखां रा वे के लुगाई रा। अरे सा। जणा धणी कियो कोई तो पकड़े एक कान। अरे। मैं पकड़ूं दोनूं हाथों कान भाई, घर वाकई रे मायने लुगायां रा वे, मिनखां रा वे को नहीं। आ कह्यो मिनखां रा वे जणा तो उण दिन गनायत है जणा थे घरे ही आज लोटो पाणी पायो वो तो। अरे सा। हैंग सामान घर में ही जो नी, थे कह्यो नी भाई लुगायां कठे कमावण ने जावे। अरे। मिनख लान सामान देवे जणा वे पछे उण दिन हगळो सामान घर में ही जो नी, पछे गनायतां जिमावणा नी। अरे। अर उण दिन तो देखो सेवा करते तो देते टाबर एक। अरे। आज सेवा करी जणा दिया है दो। दो। देख लो, मने ठा ही कि मैं रापड़ियो करूं तो मैं म्हारो पाछो केवड़ लेऊं। अरे। अर हरनाथ जी कान पकड़ कियो, वाह भाई लक्ष्मी, वाह भाई लक्ष्मी, बिल्कुल बात सही है। अरे। अर घर में लुगाई लक्ष्मी वे तो केड़ी केड़ी बिगड़ी बात ने सुधार ले। अरे। और आदमी रे पेट मांयले पाणी हलण दे को नहीं। धन्यवाद है थने के जका गनायत घरूं भूखा निकलिया, बा गनायतां कनूं पाछा दो टाबर ले लिया। अरे सा। जणा भाई अकल रो तो पार ही है को नहीं। जणा आ कह्यो आगे हूँ जिंदगी में ध्यान राखजो, जिद बात करजो मती। हाँ सा। घर हुया करे लुगायां रा, लुगाई चावे तो आदमी रो नाम निकाल दे। अरे। ए लुगाई चावे तो मुल्क में आदमी रो नाम डुबो देवे। जणा घरधणी भी मानी, अर आपां लोग भी मानां कि भाई घर में, जिण घर में लक्ष्मी लुगाई वे नी हरजी, उण घर रो न्याति समाज में और देश में गांव में नाम अमर कर देवे। अरे सा। हर शख्सियत आदमी रे लारे लुगाई रो हाथ हुया करे। अरे। और घर में लक्ष्मी लुगाई बिना कोई घर गबाड़ी आगे बढ़े को नहीं। इणे वास्ते घर री लुगाई हुया करे लक्ष्मी। हाँ सा। जितो आपां घर में लुगाई रो लक्ष्मी रो मान राखां नी, उतो ही उण घर में लक्ष्मी बधिया करे। अरे सा। और जिण घर रे मायने लुगाई रो कोई कदर कायदो लेण देण नी वे हरजी, तो उण घर रे माथे लक्ष्मी देवी खुश वे को नहीं। क्योंकि जहाँ संपत्ति, ठीक है नी, जठे प्रेम भाव वे नी, जहाँ प्रेम वे जठे संपत्ति नाना, और जहाँ कुमति जहाँ विपत्ति निदाना। जिण घर रे मायने हमेशा लड़ाई झगड़ो वे नी, अरे। बठे कुमति, कलह रे मायने कुमति आया करे, और संपत्ति रे मायने लक्ष्मी आया करे। हाँ सा। तो हमेशा घर गबाड़ी में संपत्ति राखणी, प्रेम राखणो। अरे। और प्रेम जेड़ी चीज दुनिया में है को नहीं। तो सब रावजी हरीश स्टूडियो रो चैनल श्रोताओं म्हारो निवेदन है, जकां रे चैनल सब्सक्राइब नी करेड़ो वे जको सब्सक्राइब कर लेजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, कमेंट करन जरूर बताजो बात आपने केड़ीक लागी है। लागी है। धन्यवाद। जय श्री राम। आप सबने घणा घणा राम राम।